देख सकथो संगवारी हो, हमर घर आज बनत हे फरा। बना चूल्हा बरिस तो तगड़ा बरिस, यही में सब सामान सट्टा ल धर के आ गे हे। फरा ल इही मेर चूल्हा में बनाबो के, देख सकथो संगवारी हो। अभी हमर घर पुलाव तको बनाए हे, देख सकथो, ये दे। बरी डाल के मस्त तगड़ा से। स्वागत हे संगवारी हो फिर से हमर नवा व्लॉग में। त संगवारी हो, अभी मैं यहाँ पानी गिरत मा, उतना पानी नहीं गिरत हे, लेकिन अतना पानी गिरत हे जितना मोर कपड़ा भींग सकत हे। त संगवारी हो, ये पानी गिरत मा मैं यहाँ जात हूँ आज सोमवार हे, त बालसमुंद के बाजार। त संगवारी हो, बने रहा हमर व्लॉग में। अभी आप मन ला बालसमुंद के बाजार देखाहूँ आज के मौसम के। देख सकत हव कैसे पानी वानी गिरत चारों डहार। आज सब खेत खार मन भर गे, देख सकत हव। त संगवारी हो, बाँच गे यार, अलहन हो गे रहिस हे, अभिच्चे मोर मोबाइल ह, मैं वीडियो प्ले करके देखत रहेंव कैसे बने हे कहिके, त हाथ से छूट गिस हे। त मोबाइल देख सकत हव, ये मेर गिस चलत चलत भागला, कुछ मा कुछ नहीं हो, ना स्क्रैच आए, ना ग्लास गार्ड टूटे, ना कुछ। त संगवारी हो, थोड़ा से अब बाजार जात हूँ, ओकर बाद सीधा जाए के बाद आप मन ला देखाहूँ। बाँच गे भैया मोर मोबाइल, नहीं फिर राइट हो गे साथ। त संगवारी हो, देख सकत हव, ज्यादा तो उतना नहीं हे, बाजार हे जैसे लगथे वैसे, हलवा झलवा ही मौसम के सेती। टमाटर सस्ता 50 के 3 किलो खाना भैया। दे, दे का 1 किलो दे। टमाटर है 50 के 3 किलो, टमाटर है 50 के 3। छांटे नहीं लगी यार। मस्त हे, उतना खराब भी नहीं हे टमाटर तो। 50 के 3 किलो। 1 किलो रखत हूँ संगवारी हो, ज्यादा नहीं रखूँ। कहीं से नहीं आया आज तो। इसने भागू भाई बनी रखा यार। देख, देख, लेवा यार। ले लेवा भाई, मैं साग भाजी लेवा। टमाटर, मिर्चा, आलू, वही भरा है सब्जी। हाँ, आज कुछ नहीं आया। कुछ नहीं भाई। ये हाँ, लूट खसोट ज्यादा चलत हे, जितना पाए उतना रेट बजत अपन हिसाब से। हाँ। कोई ठिकाना नहीं है। हाँ। घूमत हँव हलवा झलवा देख रहे। ए भाई, ठीक है, मिल जाओ। तो महू लेवत हूँ दे। हाँ, हाँ। चल ना। निकाला रे। कहाँ गाड़ी तो? आ नहीं कर रे। तोर गाड़ी तेज है। चला निकाल जल्दी। साथी रे। हेलो गाइस, हम लोग आए हैं बालसमुंद बाजार। लेकिन आज के बाजार रंग मजा नहीं आता। हाँ, काबर पानी गिरे ना संगवारी हो। देख सकते हो, कतका कीचड़ हो गया। ए ले, लेके जा बस में आवत हे संजू संगा। चल। कहाँ जाबो? संगवारी हो, मैं आ गे हूँ अपन घर। वैसे तो मैं दूसरा संग आए हूँ, मोर गाड़ी ला दूसर नानी से बोल दे रहे हूँ, जा लेके दे यार घर से कहिके। तो मैं अपन दोस्त मन संग घूमत रहे हूँ बालसमुंद में थोड़ा, एकर वजह से मैं थोड़ा सा धुला पैदल आए हूँ। अम्मा मन चिल्लाही, देखबे का कही। लाइन नहीं का वो? कैसे गोल हे त लाइन हे? सूजी मिलनी चाहिए। नहीं का, काय तीड़ी बीड़ी फेंक दे सब ला। का रे? कार फेंक दे पूरा। बाजार गे था। कुछ नहीं लाने में। देख सकत हो संगवारी हो, हमर घर आज बनत हे फरा, बनावत हे। नहीं खाया, माँ कसम मैं 10 रुपया के नहीं खाया। नहीं तो फिर नान देते, मैं खुद भाजी ले नाने हाँ ये दे। तो कौन नाने? हाँ, नहीं सब्जी तो काला नानते। का बनावत चाचा बता? बाजारे आज के पानी गिरत रहिस त कहाँ ज्यादा बाजार बैठी? हाँ, हाँ, पूरा खराब हे, पूरा अच्छा नहीं लगिस हे। आज फरा बनावत संगवारी हो, बने के बाद आप मन ला देखाहूँ कि ना कैसे बने तेला। ए, देकर ला मुँह देखाथा त मोर वीडियो रिमूव मार देथे। चाचा, तहूँ फरा का बनावत हे बता? का बनावत हे बता ना? अभी तुम्हारे मोबाइल में चार्जिंग नहीं है संगवारी हो, बाद में मिलथन, तब तक के लिए बाय बाय। बाय बाय। त संगवारी हो, अभी लाइन से करीब करीब 10 मिनट हो गए लाइन लाए से बात नहीं, मोर मोबाइल में चार्जिंग नहीं रहिस ना, एकर वजह से वीडियो नहीं बनाया। एकर सेती अब बनात हँव 10 मिनट में कम से कम वो बर्तन चल के। अब अभी संगवारी हो, फूक फूक के, फूक फूक के लाइन नहीं आ रहिस हे, त चूल्हा ल बारे में देख सकत हो, एदे लटपट में बरिस हे, एदे बरत नहीं रहिस सारा, आँखी का आंसू आ गे रहिस हे, कैसे झाँकत देख सकत हो तो। चूल्हा बरिस त तगड़ा बरिस, यही में सब सामान सट्टा ल धर के आ गे हे। फरा ल इही मेर चूल्हा में बनाबो के, देख सकत हो, ये दे अतका फरा हरे। अम्मा अउ भाभी भरिस ते। चूर जही ते लोढ़ा कहाँ हे उसा? दे मेर होही, वो देख ना, वो दे। संगवारी हो, फरा बनात हव कहाथे, सब फरा टोर टोर के बनावत हे, कुटी कुटी। पानी इटका इटका कस बन गे, मतलब वो दे जम गे एकर सेती। एके संग डाल देंगे, पता है। तो अलग अलग नहीं डाल। ओकर कनी कर के डालबे ना, नहीं, नहीं लगे। दा। त संगवारी हो, थोड़ा सा मोला दिस हे, ओकर बाद ना थोड़ा सा टेस्ट करके बतात हूँ कि सीखा हे कि मीठ हे कि अभी अउ पकही थोड़ा सा। मांग लेना। चम्मच कोन दिही ये जगह? चम्मच ला बेटा, अम्मा मेर ले मांग के ला। मोर अघवा बेटा वही हे। सुन के आगे चम्मच की। हाँ। फिर ओतका झने लेकिन कोई नहीं बोली। ए ले। बस संगवारी हो, मस्त बने, एक नंबर लगत हे। बस ना अभी थोड़ा सा अउ पकही अउ चुरही थोड़ा, तब ज्यादा अच्छा लगे। अभी थोड़ा सा ना कम पके। वो पकही। हाँ, एलेक्स तो कब आवत हूँ। हाँ, हाँ, जल्दी आ, जल्दी आ। बन गे अम्मा, बस थोड़ा सा अउ चुरही। अउ चुरही का। मीठ भी लग गे। त संगवारी हो, देख सकथव, फाइनली बन गे हमर दूध फरा। दूध के नामे नहीं हे एमा। दिखत भी नहीं करत दूध हे। अरे, दूध जलाएगा, लाल गुड़ हे, ये ले लिया, लाल हे, तेकर से पीने। लाल हे तब वो नहीं, एक ठी दूध नहीं लगे, देख सकथव, एक ठी डारे हन संगवारी हो, एक ठी नाने, एक ठी अउ रहतिस ना, त ज्यादा सादा सादा दिखतिस। लाल का लाल हे। अब कहाँ जाबो भाई, के बन गे। पहली ना अभी मत खवाए ला, खाना खाए के बाद ही खा जाथे एला, दूध फरा ला। हाँ, मीठा हे ना, काबर? ठीक दे, देला दे, देला खावा, बन गिस होही त। संगवारी हो, अभी हमर घर पुलाव तको बनाए हे, देख सकथव। बरी डाल के मस्त तगड़ा से पहली एला खाबो। संगवारी हो, देख सकथव, अभी सबसे पहले मैं खात हूँ पुलाव भात। तो मैं का का डाले, मैं खुद नहीं जानव। बने रही, देखे रही तो सामने हो। अभी फिलहाल मोर आँखी में दिखत हे आलू, बरी अउ चावल, बस और कुछ नहीं दिखत हे। तैं का खाबे पहली? मैं? हाँ। भाते खा सकत हूँ। खाना खा, मतलब भात खाए के बाद खाथे वो मीठा। अपन हिसाब से खा सकथव, ऐसे बात नहीं। और आप खाहूँ, का खाहूँ एलेक्स? का खाबो? फरा। बोल, दूध फरा बोल। तो खाते हो तो। दूध फरा बोल ना। देर लगी गई। एलेक्स, एलेक्स, दूध फरा बोल। दूध फरा। हाँ, ठीक। देख सकते हो हमारे। माँ कसम खात हूँ। वाह। खा ले एलेक्स, खा ले। क्या माँ कसम? कोन माँ कसम कहिथे रे? त अइसे तइसे संगवारी हो, सब झन ह खा पी के अपन अपन रूम म चल दिस। अउ मैं आ गया हूँ अपन रूम म। त आशा करत हूँ संगवारी हो, आज की वीडियो आप मन ला जरूर पसंद आही। पसंद आही हो त हमारे चैनल ला सब्सक्राइब कर दू, ताकि हमारा नवा नवा वीडियो आप मन के पास सबसे पहली पहुंची। त मिलत हन संगवारी हो अपन नेक्स्ट व्लॉग म नवा टॉपिक के साथ म। जय जोहार, जय छत्तीसगढ़।